हैप्पी दिवाली बोला। हैप्पी दिवाली। सभी को हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली मम्मा। हैप्पी दिवाली मम्मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज दिवाली के दिन हे और सुबह मैं नहा ले 10 बज गे रहिस। वैसे तो मैं जल्दी से नहा लेथों 8 बजे तक, लेकिन ये टाइम ना लेट हो गइस, काहे कि कुछ कुछ काम भाग दौड़ एती ओती लगे रहिस। और ये दोपहर टाइम के वीडियो होइस, तो एक बार तो पोछा वोछा सब लग गइस, लेकिन फिर भी दिवाली के दिन एक बार फिर से पोछा लगथे। ओकर बाद जो पूजा वाला जो बर्तन रहिस ना तांबा के, ये सब ला मैं मांज के आंगन में सुखा लेहेन। ओकर बाद चूल्हा और पोछा सब कर लेहेन। दिवाली के दिन सुबह ले शाम तक आराम करे के तो टाइम ही नहीं मिले, कुछ ना कुछ करते ही रहना पड़थे। एक तो काम बूता रहथे अलग, और ऊपर से पूजा के जो तैयारी करना रहथे वो। और ये देखो हल्दी है हमर, मतलब खेत में ना हल्दी जगा रहिस पापा, तो ला के रखे है, तो कच्चा हल्दी है। तो लक्ष्मी माँ में सात या पाँच ना हल्दी के गांठ चढ़ाथे, तो मैं यही कच्चा हल्दी ला ही लक्ष्मी मैया में चढ़ाहां, शाम के पूजा करहां। तो बर्तन ला भी मांज के मैं सुखा दे रहेन और यहाँ मैं पर्दा ला लगाथों। और अभी दोपहर के टाइम में 2 से ज़्यादा ही हो गे रहिस, माँ पापा गे रहिन मार्केट। तो हमर यहाँ तो ऐसे सिटी में तो डेली मार्केट बैठथे, लेकिन संडे के दिन ना अलग से, मतलब हफ्ता में एक बार संडे मार्केट लगथे, तो वहीं गिन। और दिवाली भी रहिस, त्योहार के दिन भी रहिस, संडे भी रहिस, तो मार्केट गे रहिन। और ओकर बाद यहाँ ये पूजा वाला रूम है, तो यहाँ थोड़े लाइट के वो प्रॉब्लम रहथे, थोड़े से तो अंधेला अंधेला दिखथे, साफ नहीं दिखे। तो यहाँ मैं दोपहर से ही ना तैयारी करत रहेन, तो एला देखे ला मैं मीशो से मंगा रहेन ऑनलाइन महालक्ष्मी यंत्र। एमे लक्ष्मी मैया, गणेश भगवान, सरस्वती मैया और कुबेर भगवान जी है। और एमे ना कौड़ी है और यंत्र जो बोलथे लक्ष्मी भगवान के चाबी रहिस, कछुआ रहिस और एक रुद्राक्ष है और एक गोल एक सिक्का रहिस, लक्ष्मी और गणेश भगवान है। तो एला ना मैं सब ला, एक खटोला है लक्ष्मी, मतलब खटोला रहिस जो शादी टाइम के रहिस, वो तो तब से मैं रखे नहीं रहेन, खरीदे नहीं रहेन, तो एकरे बर मैं मंगा लेहेन। और यहाँ देखा एक गोंदा के फूल है, तेला मार्केट मतलब एक गमला ह 60 रुपये पड़त रहिस, तो जोड़ी दिस 100 रुपया में दिस हे। तो ए बार मतलब हमन आंगन में चंगा रहेन गोंदा, लेकिन गोंदा के मतलब फूल ही नहीं हो रहिस गेंदा के, तो हमन एला करे हन। और लक्ष्मी मैया ना गुलाब फूल और कमल फूल अति प्रिय है। हमन साग सब्जी लगाए हन आंगन में, तो दो गुलाब खिले रहिस, तो एक गुलाब ला मैं तोड़े हूँ लक्ष्मी भगवान में चढ़ाए बर, लक्ष्मी भगवान में अर्पित करहां। काहे कि लक्ष्मी भगवान ला और विष्णु भगवान में बहुत प्रिय है गुलाब के फूल और हो गइस एक कमल के फूल। कहाँ पर टांगना है, चल बता ना। दरवाजे के पास? यहाँ? यहाँ पर नहीं। अभी 4 और ये दोपहर टाइम मतलब वही 2 से ज़्यादा ही हो गइस, 3 बजे के आसपास। तो रंगोली बनात हे, रंगोली बनाए में टाइम लगथे। तो ये हरे अमरबेल बोलथे, एहर भी लक्ष्मी भगवान में चढ़ाया जाथे, लक्ष्मी भगवान ला अति प्रिय है। तो हमर घर से थोड़े से आगे में ना एक झाड़ में लगे रहिस, तो ले आने रहेन। तो शाम हो गइस, देखा मैं रेडी हो गई हूँ। तो ये जो साड़ी है ना, तेहा भाई उपास के रहिस, तो मैं नहीं पहने रहेन, मतलब पहने नहीं रहेन भाई उपास के दिन, तो एला दिवाली में पहना बोल के रखे रहेन। एकर ब्लाउज ला नहीं सिल पाए रहेन, काहे कि मोला एकर ले पहले भी और बहुत सारा ब्लाउज आ रहिस, तो मन के लिए सिलात रहेन, तो मोर खुद के साड़ी के ला नहीं सिल पाए हूँ, तो मैं बाद में सिलहां। तो दिवाली के दिन लक्ष्मी मैया के व्रत है भाई, भरपूर सोना चांदी गहना पहनना चाहिए। तो यहाँ मैं तैयार हो गए रहेन, रेडी हो गए रहेन शाम के, और शुभ मुहूर्त से ना लास्ट पूजा करके 7 बज के 19 मिनट तक के रहिस। तो ये 6:30 बजे थे, फिर ये वीडियो ला शूट करे के बाद ना मैं पूजा करे बर मैं बैठ गए रहेन। हैप्पी दिवाली बोलो। हैप्पी दिवाली। सभी को हैप्पी दिवाली। उम्मा दो, मम्मा को दो। तो यहाँ पूरा तैयारी के साथ में सब सामान सामग्री, जो भी पूजा पाठ के जो चीज़ जरूरत आथे ना, सब ला मैं रख लेथन। ये सात प्रकार के अनाज है, जो लक्ष्मी मैया में हमन ला भोग देना है, प्रसाद है। और ओकर बाद एक फल उल ला रहेन, ते सब ला मैं जमा के रख ले रहेन। लक्ष्मी मैया भरपूर भंडार रसोई रूम में देथे, तो हमन भी अनाज चढ़ाथन। तो यहाँ जो जितना भी नया बर्तन कुछ भी ले रथन, तो ये श्रृंगार सामान है, तो मैं लक्ष्मी ला चढ़ा। ये हरे शंख, एमे चावल और सिक्का डाल के रखे हूँ मैं, सुपारी है, कमलगट्टा है, ये सब रखे हूँ। और ओकर बाद ना जो चांदी चांदी रथे, चम्मच, ये सब भी करना चाहिए। तो देवांश ना ओकर दादा के संग बाहर गे रिहिस, तो फटाका के आवाज़ ला सुन के बहुत ही डर गिस, काहे कि ये फटाका के आवाज़ ला सुन के घर से बाहर ही नहीं निकलत रिहिस, ना एक भी फटाका फोड़िस, ना कुछ नहीं। एक बार सुरसुरी भी लाए रहिस, फिर भी ये नहीं करिस। ओकर बाद ये चांदी के पायल नया हे और ये चम्मच हे बाबू के, छट्ठी टाइम के होइस। और ये सोना भी लॉकेट बाबू के, तो लक्ष्मी मैया मन ला सोना और चांदी भी चढ़ाया जाथे, तो नया बर्तन रथे ओला भी चढ़ाथे। तो पूजा करे के बाद मोला प्रसाद मांगत हे हम बाबू। और मैं नया झाड़ू ला रहेन, तो झाड़ू ला मैं ला रहेन धनतेरस के दिन, तो धनतेरस के दिन भी मैं रख दे रहेन पूजा स्थान में, और आज भी यहीं हे, 3 दिन से यहीं से रखे रहेन झाड़ू ला। और ओकर बाद मतलब कल यानी दिवाली के ओकर दूसरा दिन से स्टार्ट फिर करबो। और यहाँ मोर पूजा हो गिस, ओकर बाद माँ और रीना मन करिन पूजा, फिर बाबू भी करिस, फिर ओकर बाद हमन प्रसाद देहेन सब झन ला। अब टाइम हो गिस दिया बाती बाहर निकाले के, तो यहाँ मैं दिया जला ले रहेन और बाहर में छत में और सब तरफ रखत रहेन। और दिवाली के दिन मैं सब्जी बना रहेन, छोले, आलू और छोले। यहाँ पूड़ी आधा मतलब रीना बना ले रहिस, चावल वाला, और थोड़े से आटा बचे रहिस, तेला मोला बनाना रहिस। तो संगवारी हो, यहाँ ना मतलब आटा ला आधा बचा के रखे रहिन, और आधा हे तो अभी मैं बनाहा और पूरा मतलब कंप्लीट करहा। और ये सब्जी और आधा मतलब पूड़ी और रोटी बन गिस हे और चावल भी बन गिस हे। और मैं बना देन तो गर्मा गर्म यहाँ बाबू मांगत रहिस, तो एला मैं दे देन, देख के खुश हो गिस, बोलथे वाह, बोलथे चना वाला एला बहुत पसंद हे। एक बात ये खास हे मोर हाथ के कि चाहे पूड़ी होय या फिर पराठा होय, जो मोर हाथ के अच्छा मुलायम फूले फूले गोल गोल बनथे। एक बार जो मोर हाथ के रोटी खा ले, मोर तारीफ के बिना रह ही नहीं सके। और दिवाली के दिन ही ना रात के 8:30 से 8:40 से लेके 9 बजे के बीच पीपल पेड़ के नीचे दिया जलाथे, काहे कि ये टाइम ना कुबेर भगवान आथे पीपल पेड़ में। तो फिर यहाँ मैं अपन बुआ यहाँ आ रहेन, जो बगल में ही हे, तेमन मैं प्रसाद दे आ रहेन। और ये 8:30 बजत हे, बाहर हमर घर के बाहर साइड के नज़ारा देखा, रंगोली तो अच्छा से लाइटिंग नहीं रहिस ना, तो अच्छा से नहीं दिखत रहिस। वहाँ तो इतना डरत रहिस ना, रूम से बाहर ही निकलत रहिस। एक बार सुरसुरी और लहसुन फटाका बोलथे ओला भी ला रहिस, लेकिन डरपोक नहीं निकलिस ही निकाले। तो बस ऐसे ही सिंपल से हमन बनाएन दिवाली। आप मन कैसे बनाओ? आशा करथों आप मन भी अच्छे तरीका से बनाएंगे। मोर चैनल पहली बार आए हो ना, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो। धन्यवाद।